असांजे मुल्क जा माण्हू फनकारनि ऐं क्रिकेटरनि खे एतिरो त पसंदि कंदा आहिनि जो संदन पेशेवराणी ज़िंदगी खां वेंदे रोज़मर्रा जी ज़िंदगी में छा थी रहियो आहे इहो बि ॼाणण लाइ बेताब रहंदा आहिनि। गुज़िरियल ॾींहं सोशल मीडिया ते इहा ख़बर ॿेले में बाहि जीअं समूरे मुल्क में पखिड़िजी वई त क़ौमी क्रिकेट टीम जो फास्ट बॉलर शाहीन आफरीदी ऐं अॻूणे कप्तान शाहिद आफरीदी जी न्याणी सां ॿीहर शादी करण वारो आहे। तंहिं करे मदाह तजसुस जो शिकार आहिनि त जोड़ो ॿीहर शादी छो करे रहियो आहे। इहा ॻाल्हि ज़िक्र जोगी आहे त शाहीन ऐं इंशा जी पहिरीं शादी इंतिहाई ॻुझे नमूने थी हुई, जंहिंमें बाबर आज़म ऐं शादाब ख़ान खां सवाइ जोड़े जे वेझनि मिटनि माइटनि शिरकत कई हुई, जॾहिं त मीडिया खे शादीअ जी तक़रीब खां परे रखियो वियो हो। जोड़े जे वेझनि ज़रियनि मूजिबि पहिरीं शादी में शाहीन ऐं इंशा जी शादी जी काई शानदार तक़रीब न थी हुई, तंहिं करे हाणे ॿिन्ही जी धाम धूम सां शादी करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे, जंहिंमें क्रिकेटर्स, फनकारनि, सियासतदाननि समेत मीडिया जी अहम शख़्सियतुनि खे दावत ॾिनी वेंदी। हूअं त शादी कंहिं बि फ़र्द जी ज़िंदगी जो अहम ॾींहुं हूंदो आहे जेको संदसि ज़िंदगी में वाज़ह तब्दीलीअ जो पैगाम आणींदो आहे। शाहीन आफरीदी भी क्रिकेट जे मैदान में कामयाबी जा झंडा खोलण खां पोइ तमामु जल्द पंहिंजी ज़िंदगीअ जी अहम इनिंग्स शुरू करण वारो आहे। शाहीन शाह जे मदाहनि जी बेचैनी ख़त्म कंदे असां खेनि आगाह कयूं था त जोड़ो एशिया कप जे फाइनल खां पोइ 19 सेप्टेम्बर ते पाकिस्तान में ॿीहर शादी कंदो। ज़रियनि मूजिबि एशिया कप 17 सेप्टेम्बर ते मुकमल थी वेंदो। शाहीन ऐं इंशा जी शादी 19 सेप्टेम्बर ते थींदी, जॾहिं त वलीमो 21 सेप्टेम्बर ते इस्लामाबाद में थींदो। शाहीन शाह हिन वक़्तु एशिया कप जे सुपर 4 मरहले जी मैचुनि लाइ श्रीलंका में मौजूदु आहे, जिते हू पाकिस्तान जे बॉलिंग अटैक खे लीड करे रहियो आहे। ॿिए पासे भारतीय टीम ख़िलाफ़ यादगार स्पेल हलाईंदड़ क़ौमी फास्ट बॉलर समूरी दुनिया जो ध्यानु पाण ॾांहुं छिकाए वरितो आहे ऐं संदसि शादी भारतीय मीडिया ते बि छायल आहे। एशिया कप जे राउंड मैच में भारतीय बैटिंग लाइन खे तबाह करे छॾींदड़ शाहीन आफरीदी जी शादीअ जी ख़बर हिंदुस्तानी मीडिया नुमाया अंदाज़ में नशर करे रहियो आहे ऐं अक्सर टीवी चैनल्स जी मुख्य हेडलाइंस में शाहीन आफरीदी जी शादीअ जा चर्चा आहिनि।